एक सलाम पेश पेश ngati salam po Husaini बावफा खोल अब्बास यगलक़ुन करबलाई कलम सोफी बावफा खोले कदुब पसोशिक ngati salam po ziyarat nahi jumdain assalamu ala al-Qasim ibn al-Hasan ngati salam po शहजादा कासिम हसन मुश्तबाई यादगार दिली कासिमी की बियाफी इंशाअल्लाह कासिमी तोसना लक्षिलना हाजत युद्धकरी हाजत बराबर दगेन जियारत नाही बारतीन अस्सलामु अलल कासिम बिन अल हसन गई सलाम पो हसन सबसे गवा शहजादा कासिम का दुख पसोशी गे कासिम अल मजरूबी अला हमदी सर मुबारक पैका जुल्मी छंदुल फी कासिम गे कासिम अल मजलूबी लामतहु छप्पो ज़ेरो गारसो फी कासिम बदन अथर पो शाम को फपी गुजर तो गिरदोक्तरला बामाल सोफी कासिम फरियाद बेन बार बार बातुन से हुसैन ला स्काज फी कासिम हिना नादा हुसैन अम्महु रोजा शूरी जब पदुक्तुक बया कासिम इमाम खिदमत शख्सल्लो बार बार इजाजत सलात इमाम कसल बिमान कासिम यहाँ यादगार इमाम हसन मुश्तबाइन नजीब से इजाजत भी कासिम नौसखीबीन शख्सा खोखली बुहमे कसल मुबारक तो कले अब्र बहार चौचगतान ए वक्त पुला कासिम जिला सन 50 हिजरी जो चपया हसन मुश्तबा मसमूर सोफी वक्त पो जहर अलाहिलिका जिगर मुबारक पो पारा पारा सोफी वक्त भी जो चपया कासिमी बाजुई का चीफी तावीज़ पो जो चपया तावीज़ पो फैलो चिरबी सयोद या वलदी कासिम उसीका इज़ा राइत अम्मक अल हुसैन फी करबला वहादत बिहिल आदा फला तत्रुक अल जिहादा लिआदाइल्लाह नीमी कासिम नामी से करबलाई मैदानिनु यानी बातुन से हुसैन नलगया आदाइनु असीर सोनारे सुमेक सोनारे जिहाद तलक बबेस फला तत्रुक अल बिलाद लिआदाइल्लाह दुश्मन खुदा से तब बस नबियो कासिम इमाम तहरीर को पूरे शख्स शायद इजाजत थप चुपया इमाम कासिम तैयारी ब्यात अम्मा में हसन मुश्तबा संदूकी न पिमल्लो अबाय हसन मुश्तबा संदूकी न पिमल्लो अबाय हसन मुश्तबा कासिम ज़ेबतन ब्यात अम्मा में उसर मुबारक पोचिगात फेट पोचिगल्लो फेटो बलना था बेका कलल्लो कासिमी गरीबान पुल चाक बल्लो वाला समझी ओमान शायद इशारा बच्चा ले फौज आशकिया दिली मैदानी उखन को यतीम हसन मुश्तबा कासिम मैदानी शख्स कसर बीमार इन तनकुरूनी फाना बनुल हसन سبت النبي المصطفى المؤتمن هذا حسين كالأسير المرتهن بين أناس لاصقوا صوب المزان لفوج أشقيا اگر كمسلم بسوناره ورسول خدای سخشسين علي مرتضى سخشسين حسن مجتبى یادگار
इंसान से भी शख्सियत पो गिबात उनसे दुश्मन ने जैसे कहोगत एक मर्तबा जाकिर ahli beyt kalayala koşapo zalim ci kamini no dugallo ek martaba qasim yumol gana zulm ayu ishara bello qasim zamina karbala ka chanta ya amma adrekni batu Hüseyin qasim rohda shof Hüseyin meydanı no şahsa Hüseyin tomana فاجعش غياشك سلو شور بريح سلو يا بقت بدو خطوبة يا عزيزان شرقنا يد بيقولو غربنا قولو مغربنا يد بيرتبو مشرقنا قولو قاسمي بدنات كلبو شعب كوفة بي رجر دوغر دكتالا بدنات هببر حسين قاسمي قوين اسكي قشاق سجكا سلمات يا ما فصل قاسم يا ما فصل باتون زندگیات يا فریاد بنتي بار بار باتون سلس کردم لیکن باتون سه یعنی قیقم تول قاسم یعنی رخلم تول قاسم